રશિયાના રાષ્ટ્રપતિ વ્લાદિમીર પુતિન આજથી ભારતની બે દિવસીય મુલાકાતે આવી રહ્યા છે ત્યારે આજે સાંજે તેઓ નવી દિલ્હી પહોંચશે આ દરમિયાન પુતિન પ્રધાનમંત્રી નરેન્દ્ર મોદી સાથે દ્વિપક્ષીય બેઠક કરશે જેમાં બંને નેતાઓ પરસ્પર હિત અને વૈશ્વિક મુદ્દે વિચાર વિમર્શ કરશે તેઓ વેપાર અર્થવ્યવસ્થા આરોગ્ય સેવા સંસ્કૃતિ અને મીડિયા સહિતના વિવિધ ક્ષેત્રે હસ્તાક્ષર કરશે તો આવતીકાલે ત્રેવીસમી ભારત રશિયા વાર્ષિક શિખર સંમેલનમાં ભાગ લેશે ત્યારે મહત્વનું છે કે આ પ્રવાસ ભારત અને રશિયાના નેતૃત્વને દ્વિપક્ષીય સંબંધોમાં પ્રગતિની સમીક્ષા કરવા અને વિશેષ રણનીતિની ભાગીદારી મજબૂત કરવાનો અવસર प्रदान कर सामे पुतीन यूक्रेन के साथ अभी संघर्ष से बाहर नहीं निकले हैं। रूस और यूक्रेन संघर्ष चल रहा है और ऐसे में भारत आना देखिए निश्चित तौर पे एक महत्वपूर्ण बात है क्योंकि भारत को तो उन्हें विश्वास है कि भारत जाना उनके लिए कह सकते हैं कि, कि विश्वासी दोस्त से मिलना है देखिए ऐसे में एक और भी बात है कि जो डोनल्ड ट्रंप है डोनाल्ड ट्रंप का जो वार पूरी दुनिया पे चला है उस टेरिफवार के चलते भी भारत और रूस दोनों प्रभावित हो रहे हैं और के भी सारे देश लगभग प्रभावित हो रहे हैं यूरोपीय यूनियन प्रभावित हो रहा है और ऐसे में पुतिन का भारत आना निश्चित तौर पे एक तरीके से डोनाल्ड ट्रंप को भी एक संदेश है कि की अमेरिका आखिरी और प्रथम देश नहीं है और विदेश है दुनिया में जिनके साथ व्यापारिक संबंध बन सकते हैं और विदेश है जिनके साथ दुनिया में राजनैतिक और राजनीतिक संबंध बने हुए हैं और वो और मजबूत हो सकते हैं तो इस बात का संदेश लेकर राष्ट्रपति पुतिन आ रहे हैं